सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कर्नाटक के एगो रैली में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि कांग्रेस पार्टी पहले श्रीराम के ताला लगौलक आउ अब जय हनुमान बोले पर लगावल चाह हे रोक। चुनाव आयोग राजनीतिक दल से मर्यादित भाषा के प्रयोग करे के नसीहत देलक हे। शिक्षक सभे के विरोध के बावजूद बिहार सरकार बीपीएससी से 1.78 लाख शिक्षक नियुक्ति लेल फैसला कर लेलक हे। केंद्रीय कानून मंत्री रिजिजू कहलका कि कोर्ट में फैसला भारतीय भाषा में भी होवे के चाही। बिहार में पंचायत उपचुनाव लेल नामांकन आज से। गो फर्स्ट के सभे उड़ान आज से बंद कर देवल गेल। शरद पवार राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के अध्यक्ष पद छोड़े के कैलन ऐलान। वो कहलन कि 1 मई 1960 से वो राजनीति के शुरुआत कैलन हल। स्मार्ट प्रीपेड मीटर लेल हर महीना लगत 86.23 रुपया किराया। केरल स्टोरी पर आज सुप्रीम कोर्ट सुनाए तक फैसला। ऐसे ही फिल्म 5 तारीख के रिलीज होवे वाला है। माओवादी नेता सभे के घर और उनकर परिवार वालन के घर पर एनआईए मारल एक साथे छापा। तिहाड़ जेल में बंद गैंगस्टर टिल्लू के हत्या कर देवल गेल। असम के सोनितपुर बाजार में लगल भीषण आग, जेकरा में कैकन गो दुकान जर के हो गेल खाक। मध्य प्रदेश के इंदौर में एगो क्रेन चालक के लापरवाही से 4 आदमी के जान चल गेलक। ब्रिटेन में 70 बच्छर बाद चार्ल्स तृतीय के होयत भव्य ताजपोशी। यूक्रेन के उप विदेश मंत्री देवी काली से संबंधित ट्वीट पर आखिरकार मांग लेलन माफी। गूगल के जनक जेफरी हिंटन खतरा के आशंका से गूगल छोड़लन। मिस्र में मिलल 71 सेंटीमीटर लम्हर बुद्ध के मूर्ति। 2567वीं बुद्ध जयंती 5 मई के मनावल जाए। बाकी अभी से बोध गया के महाबोधि मंदिर पंचशील पताखा से पट गेलक हे। गया जी में आज से सभे सरकारी गैर सरकारी स्कूल के टाइम 11:30 बजे तक हो गया। पंजाब के लुधियाना से लावल गेल डॉक्टर झलकदेव यादव के 5 परिवार के लाश सभे के कैल गेल अंतिम संस्कार। परिवार वालन के सरकार के तरफ से भेटायल 10 लाख रुपया के आपदा राशि वाला चेक। आपसी वर्चस्व के लेके मानपुर कुम्हारटोली में चलल गोली। और अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया के पछुआ के टेस्ट क्रिकेट में भारत नंबर 1 बन गया। आईपीएल में कल दिल्ली कैपिटल्स गुजरात टाइटंस के हरा दिलक। कोहली और गंभीर के बीचे खत्म न हो रहा है खटास। एशियाई कप में भारत के 4 गो तीरंदाज के पदक एकदम से पक्का हो गया। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।